मोला काकरो से डर नहीं है, मैं सिर्फ ओकर से डरथों भाई। मैं एकर मन से का डर के का करूँ? मैं अल्लू खल्लू काम नहीं करूँ। मैं खुद अपन आप में रियल में, अगर जो आदमी अपन मौत से खेलथे, वो कोई दूसरा ला डराही तोला लागथे? इतना जिंदगी में इतना रिस्की रिस्क, मतलब, स्टंट कर दे, मैं खुद मैं मर जाऊँ तो मोर गोड़ हाथ टूट जाए कि मैं डरे नहीं है, तो मैं ये मला का डराहूँ बता? आदमी ला डराहूँ मैं? मैं खुद जंगल में गुजरने वाला आदमी, जहाँ शेर आगे तभो ले मैं दनदना के खड़ा होने वाला आदमी है, मैं आदमी मला का डराहूँ बता? नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर संग में हबे हमर छत्तीसगढ़ के जाने माने फाइट मास्टर टार्जन भैया, जेनला आप मन ह बहुत अकन छत्तीसगढ़ी फिल्म मन में जो है मार खाते हुए देखे हो संगवारी हो। तो आज इकर सन गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में। और मैं आप मन ला बता देना चाहत हो, टार्जन भैया के असली नाम है विक्की सिंह ठाकुर। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो, ज़्यादा देर ना करते, सीधा गोठ बात के शुरुआत करत हूँ। भैया, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में, जय जोहार करत हूँ मैं। सबसे पहले जय सीताराम। अउ मोर मितान चैनल म जुड़े सबो मोर दाई दीदी भाई बहिनी मन ल सादर नमन चरण बंदन प्रणाम करत हूँ। मोर दिलीप भैया के बहुत बहुत धन्यवाद, जो अपन मितान चैनल के लिए मोला बुलाइस हे अउ आज मोर इंटरव्यू लेत हे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद दिलीप भैया जी। अउ पूरा छत्तीसगढ़ के दाई दीदी मन ल सादर नमन। भैया, आप मन अपन थोड़ा बारे में बताते कहत हो कि कहाँ रहना होथे, कब के जन्म है और आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होहे? मैं तो पूरा गांव के जोगी हरव। वो जो कहते जंगल क्षेत्र के आदमी हरव मैं। बहुत छोटे से मोर गांव हवय और बहुत प्यारा सा गांव हरे, और वहाँ से मैं अपन पढ़ाई लिखाई करके मतलब रायपुर आ हूँ। तो गांव के नाम, जिला विला पहले बता देते। हाँ, जिला बलौदा बाजार है, ये तुरतुरिया परिक्षेत्र में पड़थे, मोर गांव के नाम खेंदा हवय और वहाँ के रहइया हरव मैं। जी, जी। पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? पढ़ाई लिखाई 11वीं तक के होय सर। अच्छा। हाँ। और वर्तमान में भी कहाँ रहना होथे? बस, अभी तो रहना होथे मोर यहाँ आरडीए कॉलोनी, डिपरापारा, रायपुर में। और गांव में भी रहथों, काबर के गांव से भी आना जाना बस सब चलत रहथे हमर मन के। और मतलब कोई ठिकाना नहीं, कभी गांव में भी, कभी शहर में, सब दोनों में रहना बसना होथे हमर। जी, बिल्कुल। अब गांव दू जगह हवे, तो एती ओती तो आना जाना लगेच रहिच हे। बहुत अकन छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन ला हमन देखे हन, हीरो मन के जो है मार खाते हुए, फाइट मास्टर हो आप मन ह। तो फाइटिंग के जो है शुरुआत कैसे होइस हे, कौन सा फिल्म रहिस हे, थोड़ा ओखर बारे में बताते कहत रहे मैं कि कैसे शुरुआत होय रहिस हे। बहुत बहुत धन्यवाद जो आप मन मोला एकदम फाइट मास्टर के दर्जा देत हो। भले मैं फाइट मास्टर का बहुत सारा फिल्म करे हूँ, लेकिन मैं कभी अपन आप ला फाइट मास्टर समझव नहीं। मैं आज भी फाइटर समझथंव अपन आप ला, और मोला लगथे कि मैं ह काफ़ी समय तक फाइट करते रहूँ। और आप पूछे हो कि फाइट की शुरुआत कैसे करे हो करके, तो सर, मोर शुरुआत में जैसे गांव में रहत रहे, गांव से यहाँ आए हूँ, यहाँ आके मैं ताइक्वांडो से मतलब ट्रेनिंग वेनिंग ले हूँ, और ट्रेनिंग लेके मतलब काफ़ी स्ट्रगल के बाद कभी हैदराबाद, कभी नागपुर, कभी मुंबई, ये सब जा जा के एती ओती ये करके मतलब सब गुरुजन मन से ये शिक्षा ले हूँ, ओकर बाद ये फाइट के शुरुआत ला करे हूँ मैं। ताइक्वांडो में तो सर मैं कम से कम 3-4 साल, 5 साल तक तो मैं टूर्नामेंट खेले हूँ। मतलब कई स्टेट में जा जाके मतलब टूर्नामेंट खेले हूँ ताइक्वांडो से। और छत्तीसगढ़ में बेस्ट फाइटर भी रहे हूँ मैं। अच्छा। हाँ। बेस्ट फाइटर के दर्जा में मोला अच्छा खासा मिले रहिस हवय। और बहुत जगह स्टेट मन में खेले हूँ। जब शुरुआत में आऊँ तो इच्छा मतलब गांव से रहिस हे कि मैं कलाकारी करे के, काबर कि मैं शुरू से बचपन से ही मतलब मोर सिंगिंग के चालू हो चुके रहिस हे, काबर रामायण में गात वात रहे हूँ, तो कलाकारी तो पहले की जुनून बहुत ज़्यादा रहिस हे। अब यहाँ रायपुर आ हूँ तो यहाँ आके मतलब जानथस तो स्ट्रगल तो करेच बर लागही। तो मैं स्पॉट बॉय के काम चालू करें, कैमरा डिपार्टमेंट के बीच में काम करें, लाइट के बीच में डिपार्टमेंट में, ये मतलब मैं ऐसे चापलूसी करके नहीं आया हूँ। मैं डायरेक्ट यहाँ मतलब मेहनत करके आया हूँ सर। अच्छा, हाँ। आजकल मतलब ऑन the spot कोनो ल भी मिल जाथे काम, कतको झन मतलब यूट्यूब के माध्यम से मिल जाथे, वो नहीं, हम मेहनत करके आए हैं सर। अपन दम पे मेहनत करके। हाँ। जी। और यही मेहनत ही सफलता है मोर नज़र पे। तो एकदम डायरेक्ट फाइटिंग के लिए नहीं आए हो अपन, पहले स्पॉट बॉय से शुरुआत होय रहिस हे। शुरुआत तो मैं स्पॉट बॉय से ही काम चालू करे रहें, मतलब हर डिपार्टमेंट में काम करत गए, कभी वो डिपार्टमेंट, काबर मतलब सीखे के साथ साथ जीना भी रहिस ना। तो जेन डिपार्टमेंट में काम मिले, वो डिपार्टमेंट में मैं काम करत रहे हूँ। अच्छा। और काम कर करके मतलब आए, कोई चापलूसी नहीं, मोला कोई एक आदमी नहीं बोल सके मतलब फालतू टाइप के हे करके आए, कि मैं मेहनत करके आया हूँ सर। बिल्कुल भाई। तो कौन से पहली फिल्म रहिस हे जेमे फाइट करते हुए नजर आ हो? ये सर, मैं तो पहला मोर फाइट, मैं फाइट करते हुए नहीं, मतलब ऐसी, मतलब क्राउड में टाइप के, हाँ, मतलब हे रहिसे, वो मया में फूल मया में कांटा करके एक फिल्म रहिसे। अच्छा। वो समय बहुत छोटे भी रहे हों। वो समय स्पॉट बॉय के ही काम वाम चलत रहे, तो थोड़ा सा जुनून होत गे, सब सोचत रहे हों कि मैं तब गायकी करंव, ये करंव, वो करंव कहिके, लेकिन एमा ज्यादा जुनून हो गिस। सुने हन आप मन ला जो छालीवुड इंडस्ट्री में सब बहुत प्यार करथे, मया करथे, एखर का कारण हे? हाँ, मतलब सर, सब बहुत बहुत प्यार करथे। मतलब जो जितना सीनियर हवय, तो सीनियर मन तो मोला बिल्कुल मोर सर पे आशीर्वाद रखे हे, काबर कि ओमन मोला स्ट्रगल करते हुए देखे। अच्छा। छोटेपन से देखे, मतलब लइका, मतलब इतना मेहनत करे यार, मेहनत करके आए ऐसे करके, तो मोला लगथे कि मतलब जितना सीनियर से सीनियर हे, जेन मोला अच्छा से जानथे, ओमन सब मोला प्यार देथे। अउ अभी तक के तो शायद कोई नकारे नहीं है, सभी प्यार करथे मोर से। अब मोला बड़ा खुशी कि मैं सब मोला इतना प्यार करथे कि। जी, बिल्कुल भैया, जी आप सर। मन के मेहनत है और तेखर सेती आप मन ला इतना मया दुलार देथे, प्यार करथे। और बहुत अकन छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन के चुंदी बड़े बड़े नजर आथे। अभी थोड़ा चुंदी कटवा दे हो का भैया? ओ, का होइसे सर, मोर चाचा जी कोरोना काल में मतलब एक्सपायर, खत्म हो गिस कदे। त ओ समय का टकला होए रहे हों, त ओकर बाद से तन बाल ला बढ़ाएच नहीं हों। अउ काहे स्टेज शो भी करत रहे ना, ओ समय सिंगर मोर स्टेज टार्जन स्टार नाइट करके मोर प्रोग्राम भी चलथे। अच्छा। तो मतलब लोग मोला, मतलब हमर छत्तीसगढ़ में मतलब मोर काफी चाहने वाला भी है। जी, जी। तो ओ मन ह काहे मोला टार्जन के रूप में देखथे। हाँ, हाँ। मतलब बाल लंबा लंबा है। अउ कई झन मतलब अभी भी एमपी वगैरह में है, आप महाराष्ट्र एरिया में अगर प्रोग्राम के लिए मतलब मोर बुकिंग होथे, तो कई झन अभी भी पूछथे, "टार्जन, तोर बाल कटा डरेस कि नहीं है, तोर बाल हवय कि नहीं?" ऐसे करके पूछथे। जी। तो लोग मतलब स्टेज में मोला लंबा बाल में देखना पसंद करथे। कि मोर बबा के साथ रामायण वामायण गावत रहे मैं, हाँ। तो मैं शुरू से मतलब बचपन से मतलब थोड़ा सा हल्का फुल्का तो सुर के बारे में तो समझ चुके रहे हों। तो रामायण गात गात मतलब काफी रामायण वामायण गा हों। अउ अब यहाँ आए के बाद में बहुत सारा एल्बम्स के सीडी के जमाना में मतलब मोर चार पांच गाना मतलब अच्छा सुपर डुपर हिट भी चलत रहिसे। जी, जी। लोग भयंकर पसंद करत रहिन मोला कि तीन चार पांच गाना मतलब वो मोर हिट चलत रहिसे सीडी के समय में। एक आध ठन गाना सुना देते हो, कहत रहूं भैया। अच्छा। जी। जब ले देखेंव तोर बर दिल हे दीवाना, जब ले देखेंव तोर बर दिल हे दीवाना, मोला ये का होगे रे, मया होगे रे, तोर संग मया होगे ना, मया करथौं रे, तोला मया करथौं ना। क्या बात, बहुत सुघर भैया, बहुत सुघर। भैया सुने हन आप मन जो अपन कमाई के, जो मेहनत के 25% दान कर देथो। ये तो मोर उतना तो औकात हैसियत तो नहीं है, लेकिन 25%, कभी कभी 25% का बोलथन तो 50%, 100% भी हो जाथे। जी। समय स्थिति अनुसार एला में कोई कहे नहीं जा सके। काबर कि मैं कतको झन हे, गरीब बच्चा मन हे, गरीब बच्चा मन के लिए कोनो ल कपड़ा लत्ता वो चाहिए, चाहिए, ओमन ला कई झन अभी आप मोर मोहल्ला में भी जाके पता कर लो, या कई झन मतलब जो डोकरी मन हे, जेन बेसहारा हे, ओमन ह कभी भी मतलब काकरो तबीयत खराब होही या कुछ लोग चाहे कपड़ा के, साड़ी वाड़ी के भी जरूरत भी पड़ी, ओमन मोर पास आथे। तो बेटा दे चीज के कमी हे गा, तो मैं मोर पास रहत ले मैं कभी कोनो ल नहीं कहे। आप मैं मोर अतका बड़े फाइट के ग्रुप हवे, आप मोर ग्रुप के एक भी फाइटर मन ला आप पूछ के देख लो, मैं काकरो साथ में कभी गलत नहीं करे हों। अब मैं मोर जेन ला भी मोर फाइटर मन ला भी कभी कोई चीज के जरूरत पड़ गए तो मोर पास रहत ले मैं कभी मना नहीं करे हों, बिल्कुल करके मैं सहयोग करत हों। एक ये बात है। अब ओकर बाद मोर चार चार पाँच पाँच ठो मोर मंदिर हवय, तो मोर मंदिर मन के भी पूरा खर्चा ल वहन करे बर लागथे। तो ऐसे टाइप के मतलब खर्चा होथे। अब ये तो कह नहीं सकूँ सर कि मैं अतेक बड़ दानी आ रहा हूँ कि, और मोर कोई औकात नहीं, जो है तो ओकर कृपा है। जी, बिल्कुल। मोर का औकात बताना। जी। जी सर। छालीवुड इंडस्ट्री में आप मन ह काम करथो तो छत्तीसगढ़ के फाइटर मन भी रहिथे, काम करथे और बाहर के फाइटर मन भी काम करथे। तो का लगथे आप मन ला जो बाहर के फाइटर मन ला जो मान सम्मान छालीवुड इंडस्ट्री में मिलथे, वो छत्तीसगढ़ के फाइट मास्टर फाइटर मन ला मिल पावत हे, का लगथे आप मन ला? नहीं, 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 ये तो का है बतात हूँ आप मन ला, सच बोलत हूँ मैं, अब देख, सच बात ला मैं बोलत हूँ, लेकिन सबके नज़र में गलत मैं ही बनहूँ। ठीक है, भला सबके होही, लेकिन गलत मैं हूँ। ठीक है, लेकिन बता तो मोला काकरो से डर नहीं है ना, मोला काकरो से प्रॉब्लम भी नहीं है। हमर यहाँ का है, जैसे बाहर के अगर फाइटर, फाइट मास्टर मन आही, तो ओकर मन करा ना, ददा, भैया, जी हुजूरी, सर, सर, सर करही। और हमर यहाँ छत्तीसगढ़ के जो फाइटर मन हे, तो कौन है रे? टार्जन तो है। अरे छोड़ ना यार, एक काम कर ना, वो ओकर हॉल है ना, वहाँ ओमन सुता देबे सारे मन ला। ये है। अउ ओ मन बाहर से जैसे फाइट मास्टर मन आही, तो पता नहीं इकर मन के बाप हरे या ओकर का लगथे, तेला वही मन जाने। और जहाँ तक कि मैं देखता हूँ, तो कई तो प्रोडक्शन मैनेजर ऐसे है, तो ऐसे जी हुजूरी करत रही, ऐसे जी हुजूरी, "जी सर, जी सर, हाँ सर, आपको क्या चाहिए सर?" तो ओकर पीछे मतलब कुकुर बरोबर घूमत रही। अब हमर यहाँ के सीजी के मान ले जाए, ये मन है, फाइटर है, फाइट मास्टर है, तो ओ मन ला हल्का में ले लिही, ठीक है। ओकर मन बर खाना पीना के व्यवस्था अलग रथे, ठीक है। जैसे बाहर के हवय, तो ओकर मन के लिए मतलब ओ मन के ये चाहिए, वो चाहिए, तो सुबह कन के नाश्ता में एकदम स्पेशल ओकर अलग स्पेशल नाश्ता चाहिए, मिल ला के दिही। और दोपहर में खाना भी ओकर लिए मतलब मांस मटन के साथ भी ओमन ला खाना वाना मिलही। और रात के भी ओकर मन के वो सब खम्बा के साथ, खम्बा जान रहे ना, दारू मारू के साथ में बाकायदा ओकर मन के व्यवस्था होही। अब हमर छत्तीसगढ़ के फाइटर अउ या फाइट मास्टर रही, तो ओमन ला, "अरे छोड़ ना यार, हमला का करना है," ऐसे है। काबर कि यहाँ के हमर अपने ला अपने मन भाव नहीं देना चाहे, समझ गेस। अगर मान ले जाए, अगर यही चीज़ ला अगर मैं कोई प्रोडक्शन मैनेजर ला मैं बोल दें कि भाई हमला भी ये चीज़ के ज़रूरत है, मतलब कुछ चीज़ के जैसे छोटे मोटे हमर, खैर तो मोला कोई लोभ नहीं है ना, मोला कोई खाना पीना, मैं तो वो सब में रहिबे नहीं करो, ठीक है ना, दारू पीना, गांजा खाना, वो सब मोर तो आदते नहीं है ना, मांस मटन वाले नहीं है। लेकिन अब कोई चीज़ की हमला ज़रूरत पड़ गई तो ओला बोलथन, "अरे यार, तुहर मन में ये थोड़े हरे, वो तुमकर मन के लिए मंगाए है।" तो ओ मन उकर मन के बाप हरे। और हमन का, वही कहते हैं ना, घर के मुर्गी दाल बरोबर। और हर मोड़ में हम ही मन काम आबो ना। अब मान ले दे, ये बात ला भी मैं रख दें, तो अब कई झन ला मोर से तकलीफ भी होही, "अरे नहीं यार भाई, वो टार्जन ला मत बुला।" मतलब कई झन ला मोर से ऐसे भी तकलीफ होना चालू हो जाही। सच बात बोलबे तो सच बात तो सब लोग कहिथे ना, कड़वा लगथे करके। ठीक है, तो ये अइसने टाइप के हरे। अब कई झन ला हमर से तकलीफ होथे। अभी तक के कतनो हमन अच्छा कर लेन, हमन कभी कोई जगह में रिक्वायरमेंट नहीं करें ना, कभी मैं मोला ये चाहिए, वो चाहिए, दुनिया भर के तमाशा चाहिए मोला, ये सब मैं कभी नहीं बोले हूँ। जिस स्थिति में बोलते हूँ, उस स्थिति में ढल जाता हूँ। अब कितना ही ऐसे होथे बाहर के फाइटर और छत्तीसगढ़ के फाइटर मन के। हाँ, मतलब बाहर के मन के लिए जो सुविधा है, वो सुविधा हमर लिए नहीं है। हमन ला तो कहीं भी फेंक दिही ना, लेकिन ओ मन ह उकर मन के बाप हरे शायद तक के। अरे भैया, अगर छत्तीसगढ़िया जब फाइट मास्टर तुम बाहर से मंगावत हो, दू चार ठन वहाँ फाइटर बुलाथे, तो पूरा पूरा फाइटर मन ला बुला लो ना, छत्तीसगढ़ के फाइटर मन ला पूरा साइडे कर दो। और अभी ये बात ला मैं बोलत हूँ दिलीप भैया जरूर, लेकिन दूसरा ग्रुप ला फायदा होही एकर से। अभी ये बात ला मैं बोलत हूँ, बदनाम मैं अकेला हूँ कि टार्जन ऐसे ऐसे बोल दिस ऐसे करके, लेकिन दूसरा ग्रुप और दूसरा फाइटिंग वाला है, ते मोला कतका फायदा होही? मतलब मोला बाइकाट करे, मोला हटा के, मतलब ओ मोला काम मिली। तो आप ला डर है बोलत हो तेखर? मोला काकरो से डर नहीं है, मैं सिर्फ ओकर से डरता हूँ भाई। मैं एकर मन से का डर के का करूँ? मैं अल्लू खल्लू काम नहीं करूँ। मैं अपन आप में, मैं खुद अपन आप में रियल में, अगर जो आदमी अपन मौत से खेलथे, वो कोई दूसरा ला डराही तोला लागथे? इतना जिंदगी में इतना रिस्की रिस्क मतलब स्टंट कर दे, मैं खुद मैं मर जाऊँ तो मोर गोड़ हाथ टूट जाए कि मैं डरे नहीं है, तो मैं ये मला का डराहूँ बता? आदमी ला डराहूँ मैं? मैं खुद जंगल में गुजरने वाला आदमी, जहाँ शेर आगे तभो ले मैं दंदना के खड़ा होने वाला आदमी है, मैं आदमी मला का डराहूँ बता? मैं कोई नहीं डराहूँ भाई, वो काम नहीं। एक फाइटर मन के जो काम है बहुत रिस्की भरे रहिथे, कई जगह ऐसे सीन भी कई ऐसे होही जेमे आप मन ला चोट भी लगे होही। कुछ एक आध सीन याद आत होही कोई फिल्म के जेमे आप मन ला चोट लगे होही, और कतेक चुनौतीपूर्ण रहिथे एक फाइटर मन के लिए काम करना, सीन करना, हीरो मन के संग मार खाना, और ये सब थोड़ा बताते हो भैया। देखो, ये जो हमन जो फाइट करथन, तो गिरना हपटना तो हमर मन के कामेच बुता है। आप अच्छा से देखत होहू, जानत भी हो सब झन, सब झन ला लगथे चोट। मतलब मैं अकेला ही अकलौता नहीं है कि मोर हर फाइटर ला लगथे, चाहे बाहर के हो चाहे हमर छत्तीसगढ़ के हो, सब जहाँ के भी फाइटर हो, सब ला चोट आथे। लेकिन ये बाहर के जो फाइट मास्टर है, एमन का करथे, जहाँ चोट आना है, वो जगह में हमर छत्तीसगढ़िया फाइटर ला यूज करथे। अच्छा। हाँ, और जहाँ मतलब नहीं लगना है, अच्छा ओकर फेस रिवील होना है फ्रेम पे, तो वो जगह में उकर मन के फाइटर रही। अच्छा। हाँ, जहाँ चोट आना है, ओकर बाद में हमी मन ला दबाही, नहीं इसको आता यार काम, करने, ऐसे वैसे कहिके हम ही मन ला दबाथे। अब हमन अतका कन ब्लॉकबस्टर, ब्लॉकबस्टर फिल्म कर रहे हैं। अब हमन का है, डर जथन, डरे के मतलब ये है कि ओमन मतलब पद लेके आए हे, तो पद लेके आए हे करके हमन कुछ नहीं बोलना चाहन। अब मान ले जाए उनकर मन के बीच में जवाब दे देबो तो हमर प्रोड्यूसर डायरेक्टर मन हमन ला का बोलही, ये साला मन ला तमीज नहीं है, बोलही कि नहीं बोलही? एकर चलते हमन ओमन ला जवाब नहीं दे सकन। और जितना भी ओमन सुनाथे, जितना कन दबाथे वो हमन ला, वो चीज ला हमन सुन के रह जाथन। अपन सीन के बारे में बताते हुए, का जगह कैसे कोई कठिन वाला जो स्टंट होही, जेला करे हो, कुछ चोट आए होही कोई फिल्म में? हाँ, मतलब, बहुत बहुत आए हे। एक फिल्म करत रहे, खैर ओकर नाम भी नहीं बताऊँ, ठीक है। और यहाँ के रीढ़ के हड्डी मोर ना, मतलब, क्रैक हो चुके रहिस सर। अरे बाप रे। हाँ, तो एकर चलते मैं काफ़ी समय तक के, मतलब, काम भी नहीं कर पात रहे, ठीक है। और ओकर बाद में सेकाई वेकाई करके, इलाज उलाज करवा कुरा के, मतलब, काफ़ी पैसा लगिस हे, वो समय तन धीर लगा के ठीक भी हो गए। इलाज के खर्चा मिलिस कि नहीं प्रोडक्शन से? कोई नहीं दे ना। अभी बस मोर हर फाइटर भाई ला भी एकरे सेती मैं ह दबा के रखता हूँ, अरे भाई थोड़ा देख ताक के करहू रे, ठीक है। मतलब इतना अच्छा स्टंट कर दिया, लोग ऐसे ताली बस बजा दिही। अब ताली बजाथे तन हमन खुश हो जाथन, है ना? काबर कि ताली बजा दी, मतलब ऐसे ऐसे हमर तारीफ होथे कहिके, लेकिन हमर जो लगे रथे, जो चोट लगे रथे, एला हमन दबा के रखे रहिथन। लगिस का करके भी बोलथे, तब हमन बोलथन ना कि नहीं लगा, ठीक है, ये बात है। अब वो समय का है, मोला लगिस हे, फिर से ठीक भी हो गए रहिस हे, फिर एक फिल्म करे हूँ, तो फिर फ्लिप मारना रहिस हे, तो एक बार दो बार मारी, वो छः सात टेक, काबर कि हीरो से मिस हो जात रहिस हे। अब हम बार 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 में काहे स्टेमिना खत्म हो जाथे, तो अनबैलेंस होके गिर गयो मैं। अच्छा। तो फिर से वही जगह चोट आ गिस, और चोट ऐसे फिर रच ले बैठ गयो हड्डी है। तो फिर अभी तक के चलत इलाज है सर। जी। और अब कौन देने वाला? कोई हमर सब छोटे छोटे लोग ला, मतलब, कोई 5 रुपया देने वाला नहीं है। एकर सेती मोर हर फाइटर भाई मन ला एक ही चीज बोलना चाहूँ, जोश और जुनून में आके ऐसे कुछ भी मत करहू, जेमा, मतलब, भले हमर बदनामी हो जाए, हमला काम नहीं मिली, तबो चली, जान है तो जहान है, तुमन मत करो। मैं जो करना रहिस, मैं पागल रहे, मैं करत रहे हूँ, अब तुमन मत करो। भैया, सुने हन आप मन ह छालीवुड इंडस्ट्री में काम मांगे बर कखरो ते नहीं गए हो। जेकर पास काबिलियत रही ना, वो कभी काकरो कर काम मांगे बर नहीं जाए। अब मैं काबर जाहूँ काम मांगे बर, बता भाई? मोला पता है ना, मैं काम मांगे बर जाहूँ, मतलब जूठा वाले कहानी आगे, और जूठा टाइप के हरकत करना मोला नहीं आए। अच्छा। चाहे मोर बात ला बुरा मत मानहू, मैं गलत भी नहीं बोला ना, कोनो भी गलत नहीं बोला भाई। अब तो मैं अतका जानत हूँ, अगर मोला कोनो भी बुलाथे, "टार्जन, एक ठो काम है यार, तो आए बर लगही," तो ऐसे नहीं है कि मैं सम्मान के साथ जाता हूँ, लेकिन मैं कोनो ला आज तक के फोन लगा के नहीं बोले कि "सर, मोला काम देना है," न मैं कोनो ला बैठार के पिला खिला के, मतलब, काम लेना, ये मोर बस के बात नहीं है। काबर मैं पिया खाऊँ नहीं तो मैं कोनो ला पियाऊँ भी नहीं। ठीक है, अब मोर मेहनत की चीज ला मैं अच्छा जगह में खर्चा करना चाहूँ, फालतू जगह में नहीं करा। मतलब कोनो ला अगर मैं यहाँ काम अगर लेके चकलस में कोनो ला, का बोलथे वाला, कमीशन दे के काम ये करना, कोनो ला पिया खवा के काम लेना, तो वो सब मोला नहीं आए। तो मैं एकर सेती मैं ना काकरो कभी अभी तक के, भगवान के दुआ से तो मैं अभी तक के काम मांगे बर नहीं गया। सब मोर से प्यार करथे, अतका जानता हूँ। मोला लोग मतलब खुद काम के लिए बुलाथे तो मैं सम्मान के जाता हूँ, मैं सबके आदर करता हूँ, लेकिन काम मांगे बर मैं नहीं जा। जेकर पास काबिलियत नहीं है, जेकर पास का है नहीं, वो आदमी जाही मांगे बर। और ये जुठलंगा टाइप के काम नहीं मांगा मैं। जी, लेकिन ये मामला में कई झना आप मन ला तो घमंडी है बोलहीच हे। नहीं, अब घमंडी कही तो अब देखो सर, हर कोई ला तो मैं नहीं बोलता हूँ कि मतलब सब मोर तारीफ करे करके। हम सोचथन ना कि हमर 100 झन चाहने वाला है करके, तो 100 झन अगर चाहने वाला, 90 झन चाहने वाला रही, 10 झन दुश्मन निकलबेच करी। मैं इकर मन के ऊपर भरोसा करता हूँ। भगवान जब साक्षात भगवान मोर संग में मोर सपोर्ट करे बर तैयार है, तो मैं काबर जाऊँ भाई? मोर देवी देवता से मोला तकन, मतलब, घमंड मोर ओकर हवय। जी। लोग से मोला नहीं है। मैं एक हिंदू हर आदमी हूँ, मैं मोर देवी देवता से मैं बहुत ज़्यादा घमंड करता हूँ। जी। अब भाई लोग ला लगथे घमंड है, तो ये, अब वो समझे मोला का करना है। लेकिन जेकर पास काबिलियत नहीं रहे सर, वही इंसान आ जाही काम मांगे बर दूसर करा, या भी भूख मरत रही ते ना जाही। अब मैं है ना जांगर चोट्टा नहीं हूँ, मैं का करहूँ, अगर मोला फिल्म इंडस्ट्री में काम नहीं है ना, तो मैं आज भी लेबर कुली काम आज भी करता हूँ, लेबर कुली के काम आज भी करता हूँ सर मैं। हाँ, तो भाई मैं ओती काम करे काबर जाहूँ, तेकर ले जाके ओकर गड्ढा नहीं खोद दूँ का? गड्ढा खोद के मैं, हाँ, ये मसाला वसाला बना के, सीमेंट, रेती गिट्टी के मसाला बना के 500 रुपया कमा के मैं अपन घर में नहीं आ जाऊँ, 300 रुपया नहीं कमा के आ जाऊँ? जी। तो मैं काम मांगे बर काबर जाऊँ, मोला ये बता। जी, जी। हाँ, जेन ला मोर जरूरत रही, टार्जन तोर जरूरत हे बेटा, तैं आ जा, तो मैं बिल्कुल जाता हूँ, एमा घमंड के कोई बातें नहीं है। अब लोग ऐसे समझते, तेला वो समझे। जी। अब तक के आप मन कतेकन फिल्म में काम कर चुके हो? सर, अभी तक के लगभग मैं 150 से ऊपर फिल्म कर रहे हूँ। पूरा छत्तीसगढ़ी के और दूसर भी? दूसर भी, उड़िया भी है, मराठी फिल्म भी करे हूँ। अभी तो कम से कम 10 ठो तो मराठी फिल्म में मैं एक्शन डायरेक्टर हूँ। भोजपुरी फिल्म में तीन चार फिल्म में मैं ओमा एक्शन डायरेक्टर हूँ। लगभग अभी तक के मैं 60 से 70 फिल्म में मैं एक्शन डायरेक्टर हूँ भाई। और ओकर बाद में फाइटर बन के काम करे हूँ। कई जगह स्पॉट बॉय बन के काम करे हूँ, कई जगह रोल करे हूँ। ऐसे तैसे करके लगभग मतलब मैं 150 से ऊपर फिल्म कर चुके हूँ। आप मन के कई सुपरहिट फिल्म मन के थोड़ा नाम बताते हो, कहात रहे कुछ कुछ के। छत्तीसगढ़ी में बता देता हूँ। अब ब्लॉकबस्टर फिल्म जब भी लगभग जितना हमार ब्लॉकबस्टर फिल्म हवय छत्तीसगढ़ी में, अभी लगभग ओमा हमर टीम और हम ही मन काम करे हैं। अब जैसे कहा जाए कि हंस झन पगली फंस जबे, ब्लॉकबस्टर रही। और ये का बोलथे, रंगोबती है, अभी तोर हिट फिल्म चलत हे, छइयां भुइयां, छइयां भुइयां 2, छइयां भुइयां 3 में भी करेन, ओकर बाद तोर सुहाग है। ऐसे से बहुत, मतलब, लगभग ब्लॉकबस्टर फिल्म में हम काम करेन सर। जी, जी। हाँ, और हम ही मन ह तो ब्लॉकबस्टर फिल्म में काम करेन। वो साउथ वाले मन के जतका भी वो ये करके आए, वो करके आए, मतलब, मुंबई से फाइट मास्टर बना के करे है, तो वो मन एक ठा हिट नहीं है। जतका हमन काम करेन, तेन मन हिट हवय। जी। आप मन के ग्रुप में कतेक झन हो अभी? लगभग 35 से 40। जी, 35 से 40 झन। हाँ, नया लड़का, पुराना लड़का करके। अब मैं, हाँ, लगभग मैं अभी सीजी के जतका भी फाइटर है, फाइट मास्टर है, उकर में सबसे ज़्यादा अगर फाइटर बनाए में, बनैया मैं हरौं। अब मैं यहाँ बनात जात हूँ और कई झन दूसरा ग्रुप वाले मन है ना, फोन कर करके बुलात जाथे। हम कितना मेहनत करके, कितना का का करके, मतलब, फाइटर तैयार करथन, है ना? ए मन आसानी से लोभ दे के, लालच दे के, अभी तेरे को बड़ा फिल्म में काम करवा रहा हूँ, ऐसा है वैसा है कि मतलब बेवकूफ़ बना बना के लइका मन ला, हम एती फाइटर तैयार करथन, एमन उठा उठा के लेके जाथे। कई एक ऐसे डायरेक्टर है जो मोर फाइटर मन के नंबर लिखथे। अच्छा। नंबर मांगथे, ओला शर्म नहीं आए? बताओ, ओला शर्म आना चाहिए, धिक्कार ओकर जिंदगी, अपन आप ला, मतलब, वो डायरेक्टर अपन आप ला साबित करथे, ठीक है। वो फाइटर मन के नंबर लेके पर्सनल फोन कर करके बुलाथे, अरे मैं यहाँ तैयार करत हूँ, मैं कितना खर्चा करके, मतलब, फाइटर तैयार करत हूँ मैं, मतलब, वो चीज़ तो हमला पता है ना सर। अभी मैं चार आदमी ला इकट्ठा करहूँ, ओला लाना, ले जाना, रहना, बसना, खाना, पिलाना, ये सब के हमर टेंशन रहिथे। ऐसे करके हम फाइटर तैयार करथन। अब फाइटर हमर तैयार हो गए, ओकर बाद में तैं ह फोन कर करके बुला ले, और ओकर बाद में, मतलब, फिर मैं का करें? तो ऐसे होथे। कुछ दूसर फाइटर ग्रुप वाले मन हे, ए मन ह, मतलब, लोभ दे के, लालच दे के, मतलब, बुलाना, अरे भाई, ते मोला डायरेक्ट फोन करना, टार्जन भाई, तोर पाँच ठो फाइटर ला दे दे करके। बोल तो सकत हे ना? बिल्कुल। ये चीज ला बोलना चाहिए ना, नहीं बोलना चाहिए, मोला बता। बिल्कुल, बिल्कुल। मेहनत हमन करन, ये गलती ले मन करत जाए। अब बाद में अगर हमन वही चीज ला अगर कोई चीज ओला उल्टा सीधा जवाब जब मिलही, तो ओकर बाद में ते हमला गलत समझबे। कितना मेहनत करे लगथे, कितना तैयारी करे लगथे सर। अब भाई, वो मन ला ला के रखना, खाना पियाना, सब कितना टेंशन रहिथे हमला। बहुत टेंशन, बहुत मेहनत रहिथे भाई। हाँ। कहीं ना कहीं जो ऐसे होथे, वो गलत होथे। यदि हमन बात करबो छॉलीवुड इंडस्ट्री में, आप मन इतना साल से काम करत हो, का सीखे बर मिलिस आप मन ला छॉलीवुड इंडस्ट्री से? सीखे बर तो बहुत सारा चीज मिलिस हे सर। काबर यही छॉलीवुड इंडस्ट्री से आज पेट चलत हे, लेकिन चापलूसी ज़्यादा, चापलूसी ज़्यादा सीखे बर मिलिस हे। हाँ, काबर ओकर टोपी ओकर सर, भाई तोला का करना है? अगर मोर रिक्वायरमेंट है, मान ले जाए, मोर रिक्वायरमेंट है कहीं कि मतलब, यार टार्जन को इस फिल्म के लिए बुलाना है, उससे बात करना है करके, तो पहली ले एक झन दूसरा आदमी मुँह मारत हे, नहीं, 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 उसको मत बुलाओ, इसको ये मत, तो ये चापलूसी नो है तो का है? यही चीज ज़्यादा देखे बर मिल। हम तो ये मत, हमर रोजी रोटी चलत हे, मैं छॉलीवुड इंडस्ट्री ला सादर नमन करत हूँ, लेकिन ये चीज भी देखे बर मिलथे, है ना? नहीं, उसको मत बुलाना, उसको बुला लो ना। काबर कि जहाँ पिए खाए बर मिलही, उसने पीने खाने वाला मन पीने खाने वाला ला पसंद करी, और जेन आदमी ला अंदर से वो कमीशन मिलना है, अब मोर से कोनो ल कुछ मिला ही नहीं, तो का करही? मोला काटे के काम करथे। कई झन, जेकर नाम बड़े बड़े जे एक्टर है, ओमन भी मोला काटिन। सबसे बड़े ये चीज के दुख होथे ना सर। तो भाई, हम इतना दिन से काम करत हन, पहले ये तो जान ले कि वो इंसान कितना दिन से मेहनत करके यहाँ तक आए है। कल जेन आदमी एंट्री मारिस, ओला ते भगवान समझ ले, या जेन आदमी ह अतका कन तकलीफ झेल के जो काम करे, वो मतलब वो फालतू इंसान दिख गए। ये चीज़ देखे बर मिलथे सर। जी, तो छॉलीवुड इंडस्ट्री ला आप मन का कहना चाहो? छॉलीवुड इंडस्ट्री से जो जुड़े हुए लोग हैं, ओमन ला का कहना चाहो आप मन ह? बस मैं तो एक ही चीज़ कहना चाहूँ, सब ला प्यार दुलार के ज़रूरत है। कोई काकरो पेट रोजी में लात मत मारे, ठीक है? काबर कि मोर साथ तब बहुत सारा चीज़ ऐसे ऐसे गुजरे सर। मैं एक फिल्म करत रहें सर, मैं आप ला सच्ची बतात हूँ। तो प्रोड्यूसर ह, मतलब, मोला 10,000 रुपये एडवांस दे चुके रहिस हे कि टार्जन जी, मतलब, वो फिल्म में मोला फाइट कराना रहिस हे, तो ओकर लिए। अब एडवांस मिले के बावजूद भी, मतलब, एक झन फाइट मास्टर नहीं, कई झन फाइट मास्टर वहाँ फोन लगाए, ऊपर लगाए। तो ओकर बाद एक जो और रहिस हवय, नाम नहीं बोलूँ, तो ओ मन ला अतका तकलीफ हो गइस हे मोर से कि नहीं, वो 10,000 रुपये एडवांस ला भले गए तो गए, खतम कर दे ओला, अच्छा। लेकिन एला ए करके ओला बुलाबो। अच्छा, ऐसनो तो होथे। हाँ, ऐसने होथे, होथे भी। बहुत लोग बेईमान भी है ना। हाँ, मगर जो सही है तो तेला सही बतात हूँ मैं। हाँ, मोला सबसे बड़े दुख ई चीज़ के लगथे सर कि मोला कोई मत काटो। मैं काम करना चाहत हूँ सर, मेहनत करना चाहत हूँ सर। काबर कि सर जानथस, मोर ना बहुत खर्चा है। मोर इतना सारा देवी मंदिर देवाला मन के मोर खर्चा है, ओकर बाद कई झन दाई मन के मोर खर्चा है, और ये तोर का बोलथे, छोटे छोटे बच्चा मन के खर्चा है, ओकर बाद मोर फाइटर मन के परिवार है, मोर परिवार है। इतना बड़ परिवार के अकेला मालिक हूँ मैं। तो मैं ही मेहनत, मोला तुमन काट दूहू तो मैं मेहनत कहाँ से कर पाहूँ? और मोर पास दो पैसा आही नहीं तो मैं एती कहाँ लगा पाहूँ? जी। पहले मोर बारे में जान तो लो कि मैं आदमी कौन हरव। मैं अपन स्वार्थ में कभी जीना पसंद नहीं करव सर। मैं दूसर के, अभी आप जाके मोर मोहल्ला में पता करके देख लो, एक आदमी अगर मोला बुरा बोल दिही ना तो मैं वो दिन से मैं इंडस्ट्री में काम करना छोड़ दूँ। सबके दिल में मैं बसे हूँ। हर आदमी मतलब मोर बारे में अच्छा बोलही। अगर ते, जेकर कई बेसहारा है, जेकर सहारा भी नहीं, ओमन के बीच में जाके ते अगर मोर बारे में ते बोल के या पूछ के देख ले, ओमन का बोलही तेला। ओकर असन लइका कोई नहीं है ऐसे के। मोर एक भी मोर फाइटर है, मोर फाइटर के करते ओकर परिवार में भी जाके पूछ के देख लेबे मोर बारे में, तो सीधा सीधा एके चीज बोलही कि नहीं, टार्जन जैसे तो इंसान बहुत कम मिलही करके बोलही। जी। बस। अउ ओकर ले ज़्यादा तो मोला कुछ नहीं आय सर। अउ जो भी अब गलती वलती होही तो पूरा चैनल के माध्यम से माफ़ी मांगत हूँ। अब माफ़ी मांग सकत हूँ, अब कभी मुँह ताय, कभी कभी कुछ गलत हो भी जाथे। बहुत अकन जैसे फिल्म में हमन देखे ना, आप मन तो मार खाथो। एक आध ठन फिल्म में जैसे ज़्यादातर आप मन के तो डायलॉग रहाय नहीं, बस मार खाना है, खूंखार चेहरा बनाना है, गुंडा जो चेहरा रहिथे। तो एक आध ठन फिल्म में कुछ डायलॉग वगैरह? सर, बड़ा याद आ गइस मोला। हाँ। हमर छत्तीसगढ़ में कुछ ज़्यादा फाइट मास्टर तो नहीं है। हमन ला जतका कन पता नहीं रहे छत्तीसगढ़ के जो फाइट मास्टर मन ला, वो बाहर के, हैदराबाद के, चाहे मुंबई के फाइट मास्टर होय, चाहे उड़ीसा के फाइट मास्टर होय, चाहे हैदराबाद के फाइट मास्टर, साउथ के फाइट मास्टर होय, हमन ला जतका चीज मालूम नहीं रहे, ओमन ला पता रहिथे। कैसे पता है? हमर यहाँ छत्तीसगढ़ में के ठन फिल्म बनत हे, ये हमला पता नहीं है, लेकिन ओमन ला पता है। ओमन ह एती ओती ले पता कर डरे हे, तहन फोन लगाए, "अन्ना, अन्ना, मैं फाइट मास्टर फलाना बोल रहा हूँ अन्ना, मेरे को काम दे ना अन्ना, मैं तो उसे अच्छा काम करेगा अन्ना।" अतका चापलूसी है। अब बताओ, एकर मन के जिंदगी है। जब तोर करा अतेक बड़ फाइट मास्टर, अतका बड़ तोर काबिलियत वाला इंसान है, त इहाँ ते झूठ लंगा डेबे का साले ते फोन लगा लगा के काम मांगथस। भगवान कसम, हमला पता नहीं रहे। यहाँ के मतलब कोई भी फाइट मास्टर ला ते पता करके देख ले, यहाँ के ठो पिक्चर बनत हे, हमला पता नहीं रहे, लेकिन ओमन ला पता रथे। ठीक है, जब उतने बड़े फाइट मास्टर वहाँ साउथ के, ये है, वो है, ठीक है, अरे वहाँ साउथ में तो कुकुर नहीं सूंघे ओमन ला, तेकर सेती तेती काम मांगत आथे का? अउ ओती ओकर पास काम रहती, तेती आतिस का, मोला बता। अब हमन तो इहेच के हरन भैया। चलो, बढ़िया। गलत बोलत हों सर? जी, जी। ऐसे ऐसे हमर मन के साथ में। हाँ। तो आप मन के काम बूता चलत रहे भाई, इसने हीरो मन संग मार खाते रहो। जिंदगी भर मैं तो एक ही चीज चाहता हूँ। अच्छा, मार खाता हो, गुंडा बनता हो, तो हीरो बने घलोक शौक लगथे कि नहीं का? नहीं, नहीं, नहीं। अरे, एक काम में तो लाइफ टाइम चलबे तैं। हाँ। फाइट में लाइफ टाइम चलबे। हाँ। अउ ओमा का है, हीरो, कई ठा हीरो चलथे, चल गे ते चल गे, नहीं चली तो तैं गए। आखिर जस के तस अपन कुछ न कुछ काम बूता करे लागी। जी, चला, ठीक है भैया। अउ ये मैं फाइट लाइन में हूँ ना, मैं डोकरा खोद ले काम करूँ। जी। एकर सेती ल मैं बहुत पसंद करता हूँ। अभी मोर खुद के फिल्म भी आने वाला है, तबो मैं फाइटर ही रहूँ, फाइट करते रहूँ। जी। चाहे मैं हीरो बन के आऊँ, चाहे कुछ भी बन के आऊँ, लेकिन फाइट करे नहीं छोड़ाऊँ। एक चश्मा निकाल के अपन के खूंखार वाला चेहरा ले कन दिखा देते। ले भाई, ये का? चिन्ह नहीं पात होही तो चश्मा निकाल के सब पहचानते। वाला चेहरा। ये चेहरा ला, नहीं भैया, ये चेहरा सब जानते। ले, ले ना भाई, के ना भैया, स्क्रीन में तो सब देखबे करते हैं का। चलो ठीक, अपन परिवार के बारे में थोड़ा बताते हुआ, कौन कौन रहिथो परिवार में और के भाई बहिनी हो, थोड़ा वहू ल बता देते हो आखिरी में। अब परिवार में कुछ नहीं, मोर परिवार हे, मतलब एक बेटी हे, एक बेटा हे मोर, और ओकर बाद में अउ भी लइका मन ल रखे हंव, ओकर बारे में खैर आप नहीं बोला। नहीं बोलना चाहूँ। हाँ, हाँ। सब उहू मन मोर बच्चा हे, मतलब बहुत अकन, मतलब मोर लइका के साथ में तीन ठन अउ लइका रखे हंव अलग से, सब मैं अपने बच्चा हे उमन ह। जी, तो भाई बहिनी के झन हो? अउ भाई बहिनी में मतलब हमन पाँच भाई होथन, पाँच भाई। बहन? अउ तीन बहन। तीन बहन। अउ माता पिता हे कि नहीं अभी? हाँ, ओमन सब गाँव में रहिथे। चलो, ठीक। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन गोठ बात करे हो, अपन बारे में बताए हो। आप सब झन ला सादर नमन, चरण बंदन, प्रणाम। जय श्री राम। अउ मितान चैनल ला आप मन जरूर लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ हिट ऊपर हिट हमर मितान चैनल होय, हमर दिलीप भाई ला अउ हीरो के रूप में देखव। अभी तक एक ठो गाना में देखे हो, एक बार पिक्चर में देखव। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो आप मन के हमर ये वीडियो ला देखे बर। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल।